कहत हे? के वो सरपंचिन के बड़े टूरा के सकल हा तोर से मिलथे कहिके। वो तो भगवान के देन हे। मोर छत्तीसगढ़ के जम्मो कला प्रेमी दर्शक मन ला उर्वशी साहू डहन ले जय जोहार। संगवारी हो, 20 सितंबर के हमर बहुत सुंदर एक खूबसूरत से पारिवारिक और कॉमेडी फिल्म रिलीज होए ला जात हे, जे फिल्म के नाम हे सउत सउत के झगरा। और ये फिल्म ला अपन खूबसूरत से डायरेक्शन में सजाए हे तिलक राजा साहू जी, जो ये फिल्म में कैमरामैन भी हे। कहिथे ना संगवारी हो, जेला फिल्म के और कैमरा के बहुत सुंदर जानकारी होथे, वो बहुत अच्छा डायरेक्टर भी होथे। तो तिलक राजा साहू जी ये फिल्म में डायरेक्शन करे हे, जेकर बहुत सारा ड्रीम प्रोजेक्ट आप ला देखे ला मिलही, सुने ला मिलही ये फिल्म के माध्यम से। और ये फिल्म के गीत संगीत बहुत खूबसूरत हे। जैसे ये फिल्म में एक गीत हे जो फटाक से जुबान में चढ़ जाथे, मैं कुछ गुनगुनाए के कोशिश करत हूँ आप मन के बीच में। अरे आला रे आला, ये मोर गजाला, आला रे आला, ये मोर गजाला, अपन दीवाना ला दे दे ना एक ठन चुम्मा। अरे जा जा रे झुमरू, ये मोर कुंदरू, पगला दीवाना ला नइ देंव, नइ देंव मैं चुम्मा। तो ऐसे बहुत सुंदर कर्णप्रिय गीत संगीत हे, जो हमला सुन के बहुत मधुर लगथे। बहुत खूबसूरत खूबसूरत वादी में ये फिल्म ला फिल्माए गे हे, डोंगरगांव हमर छत्तीसगढ़ के ही लोकेशन में। लाल बंगाला कस गाल गोरी तोर हिरनी बरोबर चाल। आँखी मार मोला तैं हा पगला बनाए, गजब सुघर तैं माल। डोंगरगांव के जितना भी आसपास के एरिया हे, वो खूबसूरत से वादी में फिल्म ला फिल्माए गे हे। और ये जो फिल्म में जो कलाकार हे, वो बहुत फेमस फेमस चेहरा हे फिल्म के, जेला हमेशा आप मन देखत रहिथो, मया प्यार दुलार देत रहिथो। तो ये फिल्म में मुख्य जो किरदार करे हे, वो हे सेवक राम यादव जी। अबे कोतवाल! कौन बे बोला रे? साले इतने बड़े छत्तीसगढ़ के कोटवार को बे बोलता है? सामने आ, तेरे मांदर ढोलक तबला। अब का होगे रे? ओकर तो चुंदी अउ फूल बस दिखथे। करमू नइ हे, कइसे मांगे होते। सेवक राम यादव जी कोनो परिचय के मोहताज नहीं हे। सेवक राम यादव जी ला आप मन कॉमेडी के माध्यम से बहुत सारा पिक्चर में देखे हो, जे ममा दाई के रोल करे रहिस हे सब, जे समय सीडी के क्रेज रहिस हे उस समय, तो ममा दाई की जो भूमिका में रहिस हे, वही सेवक राम यादव जी अभी फिल्म लेके आए हे बहुत खूबसूरत से सउत सउत के झगरा। एकर अलावा ये फिल्म में हे जागेश्वरी मेश्राम, संजू साहू। अरे लंगोड़ी, कब ले मोर पति तोर पति होगे रे, हैं? सब तोर कारण हे। सब तोर कारण हरे रे, टेम्पो गतर के। हाँ, कहाँ के बुलडोजर गतर के। अरे फटफटी फटफट फटफट करत हाँ, टरक टरक, ते अरे चुप हो! तुँहर टायर ह फूट जाही। दीपक कुमार। मुक्कू माही, रमेश दास जी और रामशरण वैष्णव जी, लता खापर्डे जी। ये मन ला सबक सिखाना बहुत जरूरी रहिस हे। फेर ये दाऊ हा एक नंबर के कमीना आदमी हे सारे। वो ये फिल्म में बहुत सुंदर सुंदर सब कलाकार मन काम करे हे एमे फिल्म में। और ये फिल्म बहुत जल्दी आप मन के सिनेमा घर में 20 सितंबर के लगइया हे। तो आप मन से मोर बारंबार विनती हे, निवेदन करत हन हम मन आप मन से कि ये फिल्म ला आप बहुत मया प्यार दुलार दुहू, काबर कि ये फिल्म हम आप मन बर बनाथन और कोशिश करथन कि हम हमेशा कुछ नया लेके आन। तो ये बार जैसे आप मन हमेशा पारिवारिक फिल्म, रोमांटिक फिल्म देखथो, प्यार मोहब्बत वाले पिक्चर देखथो, मार धाड़ वाले पिक्चर देखथो, तो ये फिल्म आप मन बर पहली बार हम कॉमेडी फिल्म लेके आहन, जो आप मन ला हम हंसाए के, आप मन ला गुदगुदाए के, कुछ इमोशन भी हे जेमे रोना धोना हे और कुछ पारिवारिक हवे जेमे हम ऐसे महसूस करथन कि ये हमर घर के कहानी हे। तो ऐसे सब मिला जुला स्टोरी के साथ हम ये फिल्म लेके आहन। आज तो तोला नंगा करके मारूंगा। ते का मारबे रे साले, मैं ऐसा तेरे को जांग में चपकूंगा साला, तो चीं चाँव नहीं करेगा रे। ये फिल्म में बाल कलाकार के रूप में काम करे हे भूमिका रानी और मास्टर चंदन राजा। त ते काबर जागत हस बे? जा, नहीं तो दुहूँ। दुनों झन बस दुहू दुहू कहिथव, देवव कोनो नहीं। मिही एक आध दिन कोनो ला दे दुहूँ। और ये फिल्म के हमर शूटिंग के दौरान बहुत खूबसूरत खूबसूरत अनुभव रहिस हे हमर मन के। ये फिल्म में इतना सारा कॉमेडी फिल्म हे ये हा, जब हमन फिल्म के शूटिंग करन तो कभी कभी तो हम इतना हंसन कि हमन सीन भी नहीं कर पान। और इतना सारा मिलजुल के एक परिवार के रूप में हमन ये फिल्म ला काम करे हन, पूरा कलाकार मिल के। और तिलक राजा साहू जी एक ऐसे डायरेक्टर हे जो हमला बहुत सारा सीखे ला मिलिस ओकर से, तिलक राजा साहू जी से। जैसे कैमरा तो बहुत अच्छा चलाथे तिलक राजा साहू जी, नो डाउट कि आप मन ला ये फिल्म के माध्यम से ओकर खूबसूरत लोकेशन में जो फिल्मांकन करे हे और अलग-अलग जो तरीका से वो फिल्मांकन करे हे, वो फिल्म ला आप ला देखे ला मिलही। साथ ही साथ जो खूबसूरत से वो डायरेक्शन दे हे हम कलाकार ला, जो हमर से जो काम करवाए हे, कलाकार मन तो हमन सिर्फ कलाकार होथन, लेकिन कलाकार से जो खूबसूरती से काम करवाथे और जो फिल्म के सीन के दौरान वो कुछ हंसना हे, कैसे रोना हे, कैसे काम करना हे, कैसे झगड़ा करना हे, ये फिल्म ला जब एक डायरेक्टर हा खूबसूरत तरीका से फिल्माथे तो बहुत सुंदर ये फिल्म निखर के सामने आथे। एक डायरेक्टर ही एक फिल्म ला खूबसूरत बनाथे। तो ऐसे ये खूबसूरत से फिल्म हे और ये फिल्म ला आप ला देखना हे, मया प्यार दुलार देना हे। तो निवेदन आप मन से कि 20 सितंबर के आप जम्मो झन सिनेमा घर में आहू और अपन मया प्यार दुलार देके हमर ये पिक्चर, का पिक्चर? बिल्कुल सही, सउत सउत के झगरा। और ये पिक्चर में मैं भी हूँ मुख्य किरदार के रूप में। गोला बरोबर तोर आँखी दिखे, अउ मंजीरा बरोबर तोर मुहूँ। अउ चुपचाप खड़े रह, नहीं तो हुदर दूँ। जा जा रे झुमरू, ए मोर कुंदरू, पगला दीवाना ला, नहीं दो, नहीं दो मैं चुम्मा। मैं ये पिक्चर में सरपंचिन के रोल करे हूँ और ये पिक्चर में पहली बार बहुत कुछ करे हूँ। एक गाना भी हे मोर ऊपर, जे गाना मैं अभी गुनगुना के बताहूँ आप मन के बीच में। और ये फिल्म के जो हीरोइन हे, वो हे अंजना दास। कैसे, सुखा सुखा जाबे का? ये हे। तोर बिना अब संगी मैं हर जिए नहीं सकों। बिन कहे अब तोला मैं हर रह नहीं सकों। अंजना दास ये फिल्म में हे, यश साहू जी हे, जो खलनायक के छोटे भाई के रूप में आप मन ला देखे मिलही। मैं काकर साथ ठीक करेंव जो तोर साथ करहूँ? बोलेंव ना, हाथ झन लगा। साला बेटा ला। और ये फिल्म में मुख्य खलनायक मेन किरदार करे हे हमर अंबिकापुर के रमेश दास जी ह। एक बात याद रखबे, एक ठन बहिनी हे हमर, ओला कुछ होना नहीं चाहिए। जो पहली बार ये फिल्म में बड़े पर्दा में बहुत खूबसूरत से दाऊ जी के किरदार ला करे हे। तो ऐसे बहुत सारा उम्दा उम्दा कलाकार और बहुत सारा कॉमेडी पारिवारिक ये फिल्म आप ला देखे मिलही। आधा रात के तोर मया पलपलावत हे, सुत चुपचाप। सुन तो, सुन ना, ललनऊ आय। सुत ना। तो आप मन ला ये फिल्म ला देखना हे और ये फिल्म ला देख के बहुत सारा, ढेर सारा प्यार देना हे। बस यही निवेदन के साथ कि 20 सितंबर के आप मन जम्मो झन सिनेमा घर में आके ये फिल्म ला देखो और हमर साथ में बैठ के देखो और सुपर डुपर हिट बनाओ। यही निवेदन के साथ जय जोहार। अउ जुबान लड़ाथे किसबिन हा। हो दे, किसबिन कहाथे, किसबिन। किसबिन के मतलब समझथस का होथे? हाँ, जानथों। का होथे? किसबिन के मतलब जेला जिंदगी भर किस नी मिले, वो जिंदगी भर बिना किस के रथे, तेला किसबिन कथे। सउत सउत के झगरा मा दुखी हवय परिवार, समझा समझा के होगे हे पति के बंटाधार। मैं कुत्ता, मैं कमीना, मैं गोल्लर, मैं भैंसा, जो इसने डौकी पाए हों।